राधे राधे संगवारी हो, सिद्धि के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। तो कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी एकदम मस्त हूँ संगवारी हो। अभी सुबह के बज गए हवे 8 और ब्लॉग की शुरुआत मैं अभी करत हूँ संगवारी हो। आज है हरेली, तो आप जम्मो संगवारी मन ला हरेली तिहार के, हमर छत्तीसगढ़ के पहला तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। तो चलो संगवारी हो, आज तो चीला, गुलगुला, भजी यही सब बनथे। तो मैं का बनाहूँ, चलो दिखात हूँ आप मन ला वीडियो में, लास्ट तक बने रहना संगवारी हो। संगवारी हो, मैं ह बनात हूँ मस्त से आज गुलगुला भजिया। ये दे तेल भी चढ़ा दे हूँ और दे पूजा के भी ओती तैयारी हो गई संगवारी हो। बनही ओकर बाद फिर करबो पूजा, मतलब सुबह से ना पापा करके चल दे संगवारी हो पूजा, लेकिन मैं हा अभी बनात हवं नहाए वहाए के बाद। तो अभी मम्मी हा भोग वोग लगा दी। पहली बार बनात हूँ संगवारी हो, तो चलो देखथन कैसे बनथे। ये दे संगवारी हो, मोर गुलगुला भजिया ह बनत हेबे। अउ मोर मइके में ना संगवारी हो नई बनाए गुलगुला भजिया, यहीं आए हो तब बनात हो फर्स्ट टाइम। जब मोर नानी सास रहिस ना, त ओह बना के ला देत रहिस, तो हमन नई बनात रहेन, चीला बस बनान। और इतना सारा मोर बन भी गे संगवारी हो, देखो। अउ भोग बर भी निकाल दे हो पतिदेव वही, तो लगही भोग। अभी पूजा करही पतिदेव आके। अब मम्मी ह एती पूजा करिस हावे, मतलब हमारे यहाँ मंदिर है ना, वहाँ भोग वोग लगाइस हे मम्मी ह। कौन कौन ला गुलगुला भजिया पसंद है संगवारी हो, कमेंट करके बताना। मोला ना थोड़ा बहुत खाए बर बढ़िया लगथे। हमारे यहाँ ना बहुत झन हे संगवारी हो, मतलब अउ मोर चाची वाची मन हा, तो ओखर बर करके ना ज़्यादा बनात हो मैं हा। अउ ये खराब भी नहीं होए, रखबे तब भी करके बनात हो ज़्यादा। आज तो सब घर बनत होही चीला, गुलगुला, भजिया। नमकीन चीला मैं नहीं बनात हो संगवारी हो, काबर कि अभी हमन रोज रोज के चीला खा खा के ना थक गे हमन। अभी मैं ह रोज के चीला वीला बना देत रहे हूँ, ब्लॉग तो नहीं बनात रहे हूँ, अभी कंटिन्यू नहीं करत हूँ ब्लॉग ला, थोड़ा से काम में बिजी हूँ संगवारी हो कुछ करके। अउ बाबू ह गे हावे अभी अपन दादी के साथ, थोड़ा से दुकान साइड कुछ सामान ले बर, तो ओखर आए से पहले मैं जल्दी से चीला उला ला बना लेत हूँ। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो। संगवारी हो, अभी मैं यहाँ बनात हूँ खाना, अउ पतिदेव पूजा उजा करके चल दे रहिस संगवारी हो। मैं शूट नहीं कर पाए, बाबू रोवत रहिस तो ओला सुलात रहे हूँ मैं ह। अउ बेटू ह ओदे अभी सोए हेवे, और मैं ह का बनात हूँ दिखात हूँ आप मन ला। संगवारी हो, मैं ह बनात हूँ आज कटहल के बीजा और आलू, जेती दाल बनत हे, उती चावल भी बन गे। बाबू ला सुलात रहे हूँ संगवारी हो, करके पतिदेव ह पूजा उजा करिस, तेला नहीं दिखा पाए, शूट नहीं कर पाए हूँ। ये दे हमर यहाँ तो ज़्यादा नहीं हेवे हल वल, मतलब कि जो खेत में काम करथे वो औजार, बस एक ही दो ठो बस हेवे, तो ओखरे पूजा करेन हमन हा। और गाँव में तो बहुत अच्छा से करथे संगवारी हो पूजा, मतलब कि सब खेत खाल वाले मन ह बहुत मस्त करथे गाँव में। मैं तो कभी देखे नहीं हूँ, लेकिन सब बताथे भाई। और मोर खाना वाना बनत हे संगवारी हो अभी, ओकर बाद जहूँ मैं ह पतिदेव के दुकान। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। और आप मन सोचत हो कि वीडियो कैसे नहीं बनाथे करके, तो बहुत दिन के बाद डाला संगवारी हो मैं वीडियो। अभी अभी ना संगवारी हो थोड़ा से बिजी शेड्यूल चलत हे करके ना डेली व्लॉग नहीं बना पात हूँ मैं ह। कोशिश करहूँ डेली व्लॉग डाले के। तो अभी ये देखो, चलो संगवारी हो सब्जी ला बनाथन, ओखर बाद मिलथन, नहीं तो फिर मोर बेटू ह उठ जही। मस्त से सोए हे अभी। और देखो टाइम कितना होत हे, 11 बज के 10 मिनट होत हे। मोला 11:30 बजे तक रेडी वेडी होना हेबे। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। सब्जी वब्जी ला बनाए के बाद दिखाथों सीधा आप मन ला। संगवारी हो, एदे हो गयो मैं ह सिंपल से रेडी। अभी जहूँ पतिदेव के दुकान साइड संगवारी हो, और मोर सब्जी भी बन गे, दिखात हूँ आप मन ला। संगवारी हो, बन गे मोर सब्जी। अब कैसे बने हो, खाए के बाद पता चलही। संगवारी हो, मोर खाना वाना पूरा बन गे, और मैं सिंपल से रेडी भी हो गे हूँ पतिदेव के दुकान जाए बर। और संगवारी हो, मैं ह ना अभी डेली व्लॉग एकरे कारण नहीं डालत हूँ, मोर ना बहुत सारा अभी जो डॉक्यूमेंट होथे ना नॉर्मली वो बने नहीं है, राशन कार्ड और आधार कार्ड में नाम चेंज, ये बहुत सारा अभी होए नहीं रहिसे मोर, तो वही सब काम भी करवात हूँ संगवारी हो। तो सरकारी काम तो पता है बहुत टाइम से होथे और रोज के जाए बर पड़थे, एक दिन में तो काम होए भी नहीं करके अभी वही डाहन भागा दौड़ी चलत हे। और बाबू भी अभी छोटे हे तो धूप धूप में ओला भी ले जाना होथे करके वीडियो भी नहीं बना पाऊँ मैं ह। कोशिश करथों जितना जल्दी हो सके जाए के। और अभी तो आज नहीं जाऊँ संगवारी हो, मैं ह सीधा मंडे को जाहूँ। तो यही नाम है, यही रीज़न है संगवारी हो मेन मोर व्लॉग नहीं डाले के। और कभी कभी ना मैं शूट कर लेथों व्लॉग, लेकिन ना मैं अपलोड नहीं कर पाऊँ या व्लॉग ला ना एंड नहीं कर पाऊँ, ऐसे कुछ कुछ मोर साथ हो जाथे अभी। ये नाम से ना संगवारी हो व्लॉग नहीं आ पात हे। तो मैं कोशिश करहूँ आप मन बर रोज के नया नया व्लॉग डाले के। तो चलो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही रखथन, वीडियो ला बहुत लंबा हो जाही और छोटे मोटे वीडियो है, तो मया दुलार देना। आप मन लाइक सब्सक्राइब नहीं करो संगवारी हो, देख के बस चल देथो, तो लाइक कर दे करो, सब्सक्राइब कर दे करो। एक वीडियो बनाए बर बहुत मेहनत लगथे और छोटे से बच्चा है संगवारी हो, ऊपर से घर के काम और एक्स्ट्रा कुछ ना कुछ काम आ जाथे, तो वो सब के साथ आप मन बर हमन ह व्लॉग बनाथन, वीडियो बनाथन। आप मन ह संगवारी हो 5 मिनट 10 मिनट के देखथो व्लॉग, लेकिन ओला शूट करे बर बहुत समय लगथे और घर के काम भी, वीडियो भी, लइका भी, सब चीज़ मैनेज करे ल पड़थे। तो आप मन ह एक लाइक जरूर से कर दे करो संगवारी हो, और चैनल में नया आए हो तो एक सब्सक्राइब भी कर दे करो। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। जब तक के लिए राधे राधे।